जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, अभी राखी बांधे के बेरा होगे, तीनों बहिनी सकला गे हन हमन ह। अभी राखी बांधने वाला हन। बड़े वाली बहिनी पहली बांधही, दीदी ह। चल न वो। चल न त। ये दे तैयारी कर डरे हन संगवारी, आधा रसगुल्ला बना के लाए हे मन ह। मैं नहीं बनाए रहे हूँ कुछ, मैं मिठाई लाए हूँ। ये दे एक झन खड़े हे मोबाइल ला धर के। एक ठन ले धरबो, एक ठन ले करबो। चल, ये ले, ये ले, कते में धरबो? एक महीना पूजा करो। बाबू ला में बैठार रे, बाबू ले यहाँ बैठार रे। हाँ, बाबू यहाँ बैठ। 10 मिनट से पानी मांगा। अरे ला। ते गुटखा खात हस। पूछ लक्ष्मण ला। त तुमन तो दिया नहीं जला हो। जात ली ना, पानी दे दे तोर जीजा ला। दिया काबर नहीं बारे हे, तेल डाले हा। नान माचिस। ओला भी पकड़ा, ओला मला भी दे बोलियो। नहीं बोले, वो थाली के ला थोड़ी दी थे। थाली में खाली रहिथे, किक में रखे। नहीं खा। दे तो एक। संगवारी हो, ये मन ह राखी बांधबो कि क्या हे, दिया ल नहीं जला हे। दान दे तो। तो धर के बैठे हे, त मैं का करूं? ये टूरा ह नहीं बताहूं का तोला। ले। ले, ले बाबू। अब वो मुड़ी ढांक के पूजा करथे। दे। चालू कर वो। स्नैप नो हरे। चालू हे वो। आ दिखा थे। तो क्या, ये मेरी बीच वाली सिस्टर है। बीच वाली सिस्टर का होथे? अरे पैसा दे है, नहीं दे है। छत्तीसगढ़ी में बोल ना, मंझली दीदी। ए मोर मंझली दीदी हरे। मंझली दीदी वो छोटे हरे। नहीं दादा, मंझली है, मैं हरे छोटे। माहौल दिखाऊं संगवारी हो। नानी मारेगी बाजी नहीं तो। अभी रुक जाए, तो बहिनी है। छोटे दीदी हरे हो। मंझली काला होई। वो देखो तोर भाजी तोड़ा तो। भाजी नहीं ले गंदे। ओ दे राखी दिखावत हेवे। अब पाँव नहीं परस रे गधा। एक साथ पढ़ूंगी। ले पैसा दे देबे त अपने बेपार ले। हाँ, सुन। चल, माँ बांधी करना। वो तो वेट करत मोर कब बांधी कार्टून वाला की। एला बांधन दे पहली लीना ला। हाँ। लक्ष्मण ला उठा। लक्ष्मण उठी तान दोनों ले भाई बंद कर, स्नैप में खींच। बची थी तो है तो मैं जाऊँ ऊपर से देख। किस्मत में भगवान तुमन ला भाई दे दी तो भला कहीं का। ओकरे सहारा से तुमन आहू जाहू। मोर दुलरवा रे, मोरे भाई तोला। मैं चम्मच ला लेके खा रे। हैं? चम्मच ला लावा। मैं, लक्ष्मण, मैं अभी तोर सन वीडियो बनाहूँ, ठीक है? ना, ना, उधर। यही गाना में। बाबू गिर जाबे बेटा, सीधा रह। पता है, लाल वाला राखी नहीं बांधना है बोले रहिस भाई। हाँ, त ते नीला ले हस। हाँ। दुनिया भर के मन लाल राखी बांधत हे। दिखाओ कौन सा वाला लिए हो? दिखा, ये वाला। ब्लू वाला। अच्छा दिख रहा है। ले हस। अच्छा वाला ही रहिस हे। ये हरे बाबू मन के राखी संगवारी हो, का नानी बांधत हे। कितना सुंदर दिखत ना, क्यूट से। फोटो खींच दे, पसंद होई। फांसी लागथे यार। त ते काबर देखत हस? मोबाइल डहन ला मत देख ना, तोला हंसी आत। रे, मत करना, माँ बांधी। मत करना, लक्ष्मण माँ बांधी कहा था। गिर जाए बाबू, गिर जाए। बाबू इधर देख। वाह। हाँ, चल बैठ, तोरो बांध। नहीं। बाबू। बांधे पहले तो मिठाई खवाथे दादा। चल, खवा दे। बांधी बेटा नानी है। बाबू इसको बांधेगी नानी। फिर ना बाबू ना नानी को गिफ्ट देगा। हाँ, वैसने बांध। मोर स्टोरी देखे थे? नहीं। ऐसे पलटा। ये बांध देगी। मम्मी का कॉल आया है, घर आ जा। अम्मी पैक कर रही हूँ पूरा पैक। स्टोरी। वीडियो बना है। स्टोरी। काला। चल बैठ, बैठ। तेरा फिर से मेकअप निकल गया। हमन तो इसमें फोटो खिंचाबो सबो झन, तीनों बहिनी पूरा खींची कौन? माँ। सेंसोडाइन दांतों के अंदर। बाबू है। हाँ, बाबू है। बाबू नहीं, डॉगी है। कौन नानी बेटा? मौसी है। मौसी नानी से ना। खाली बैठ के खाओ जी। चुप चुप ना, ना ले। ऐसे कर। ते खाना खाहूं कहिके, मोला राखी बंधवास, खाना खाहूं कहिके, ते बांध कहिके। आकर। नहीं खावय वो। नहीं खाता बाबू। अब्बड़ मीठा हे, तेकर सेती नहीं खात हे। वो बोला।